सेवालाल भगवान, जगदंबा मातोश्री, महान तपस्वी रामराव महाराज, जय तुंबे वसंतराव नाईक, आज के आनंद की। सगुणा माऊली जगराव। सोना हाक मारू बापेरी माऊली। ए भाई। चराचरेम वास करेवाळ आदिमाया शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, हरित क्रांतिरो प्रणेता आपणो वसंतरावजी नाईक, बाल ब्रह्मचारी हमारो रामराव बापू, एन प्रथम नमन करताणी आजेर जो विषय छ, 2017 माई आपण कॅसेट प्रारंभ कररे छा, तो येरो परिचय आपण आंग देवाळ छा। ओ माध्यमे माईती आपण ए जन्मेर माई आयचा, करेर छ काई, हा, अन कररे छा काई। हा। इस विश्लेषण आपणे कॅसेटेर माई वेवाळो छ। हा। ए जीवनेरो सार्थक करेर छ, ए पुन्हा देशेर माई काई घडामोडी छ। हा। ई आपणेन ये कॅसेटेर रूपे माई आंग सांभळेन मळेवाळ छ। हा। वो मुद्दे पर ए भजनेन सुरुवात वेवाळ छ। करण भजन को जन चांदणी भीमारे बाळे झाली गोरमाटी पाल भारी तुझे। घटा टोपा पेले मेरे झाली गोरमाटी। हे, हे, चांदणी भीमारे बाळे झाली गोरमाटी। आसो मेळा पेले मेरे झाली गोरमाटी। ए, भाटारो वाजायो वाजा, पानेर वाजायो थाळी। काकरीरी झांदेवा हो, भजन बोलो वनमाळी। वोज बाल गोपाल रे वेळे झाली गोरमाटी। ओ चांदणी भीमारो बाळे झाली गोरमाटी बाबा सुने। जन ईज भजन बापू वो सरसी खोळार माई गायो। हा। गायो, तो ए तीनच वाजा कार काढो। जेन त्रिगुण कच। त्रिगुणेरो मेळ कीदो। अन ओ माईती सुर काढो, ओ माईती ताल लगान सुर काढो। हा। गोरमाटियो, ए त्रिगुणेरो एकोबा करताणी, हा, ए शरीरेरो उद्धार वे सारू। हा। भाटार नगारा वाजा भिया। वाजच काई? अरे कोनी? हा। जे मूड वेत्ते। हा। ज्ञानी वेते। हा। वंदून ज्ञान देन परिवर्तन करन, हा, वंदून घडायो, केम कनाको परिवर्तन करन। वा रे वा। आजही बी ये काळेर माई, हा, जड भाटा बकम छ। छ, छ। भाटा सरी जीवन बकम छ लोक। छ, छ, महाराज। येनही बी आजेर काळेम सेवालाल महाराजेर गरज छ। हा। गरज छ। आपण कोनी बोल रे आपणे मनेती, बोलायवाळो ऊ छ। आपण जे भजन बोल रे छा नी, हा, या आशीर्वाद वोरो छ की देशेन, हा, समजाओ। हा। बुडीतिया जन देखविना डोळा, म्हणूनी कळवळतासे। अतरादीज कोनी? हा। हे धुळेरो बणायो शिरा, आदिमाया केरी ओना। बाल गोपाळ सोते माई, डुंगरे माई सर्व धना। ई वाट वो जन रे वेळे झाली गोर माटी। ई भीमारो बाळे झाले गोर माटी। अरे वो तर 3755 गावडी बापुरी र। हा। ढोर चरारेच गवाळ्या। अब चराता चराता भूक लागी बाबू कला, हमेन दन तावडो तपरो तो दोपेरे दन छ, तरस लागी, भूक लागी। हा। जना, अरे कला पठारे धूड खोदन लाव। हा। लोक केरी काय दिल्लगी करो तक, थट्टा करो तक, मस्करी करो, अरे कोनी कला गो। पठारे परती धूड खोदन लिया। हा। पाणी नाकन घोट नाकेन चिरा वेगो। हा। का वेगो? का वेगो? हा। निर्गुण निराकारी छू। अरे वा। निर्गुण छ। हा। निराकारी छ। हा। हा। तमोगुण छेनी। छेनी महाराज। वो अवगुण छेनी। हा। सद्गुणेरो असर छ। वा रे वा। कराना। सेवा कीधो तो लाल बणो, लाल। हा। बणो। करतानी भजन को। ये वाद वो जना रे मेरे धनी गोर माटी। मारो बाळे धनी गोर माटी। नाटावरच्या जादूखोरी, चिंगळ्यारी घेरा घेरी। पाले माई बेटो हारी, नरेरी बणायो नारी। धादे फाटी की वो धासू, गोर माटी। नाटावरच्या जादूगोरी, चिंगळ्यारी घेरा घेरी। वो पाले माई बेटो हारी, नरेरी बणायो नारी। वेगी फजीती वो धासू वेळे झाले गोर माटी बाल भारी सुरे गारे। वो जना वेळे झाले गोर माटी। निंदकाचे घर असावे शेजारी। हा। जनाई निंदा किदे भिया। हा। आबच कोनी। हा। जनाई बी साधू संतन खूपच लोक छेळे। छेळे महाराज। कोनी काई? हा। खूप छेळे। नाटावरच्यान आव, छाछू आव। हा। मार सरीको कलागो कोई विद्वान छेनी। छेनी महाराज। हा, आणि ये साधून काई समजू तू, येन काई समजू तू, वोन काई समजू तू, मुठ मार दू तू, आसो करसून, वसो करसून, मर्या मान बांधू तू, सेन बांधू तू। कोनी काई? हा। भूत बांधू, भविष्य बांधू। हा। हा। मसान बांधू, सटवी बांधू, जोग बांधू, शेत बांधू, येन बांधू, वोन बांधू, करन ताणी वो, हा, छेळ किदो। वा रे वा। जना वो चिंगळा छोरान सोबत लेगो। हा। बापू कलागो, 12 वर्ष वयान हेगे कलागो, छोरीन कला, बाल बच्चा कोनी भेरे कलागो, हा, आणि येर खोळो भरता खोळो। अरे वो तो लाल छनी, आदिमाया शक्ती सोबत रेर बाद में सात बारा बात फेरा फेरी करलू जी कलागो। जना धासेन लगे भा, वो साधु छ। जना ए लीला जान वेरो डांगा, दास केरो पांडुरंगा। बता दसम तेरो संगा, मत करे समारो भंगा। बोलू भजन वो सावली वाळे, झाले गोर माटी। बोलो, काळे झाले गोर माटी, बाबा सुरे काळे। ओ सेवा माई वेरो रंगा, दास केरो पांडुरंगा। ए गाऊं तू आरो अभंगा, मत करे तू मारो भंगा। बोलू भजन वो सावली वाळे, झाले गोर माटी, काळे तुले काळे। बोलो, बोलो, जना रे मेरे, झाले गोर माटी, बाबा तुले काळे। करन भगवान, हा, सेवार मोको द, हा, सेवा करे द। कोनी काई, बहुत दिवसाच्या शेवट नरदेह मिळाला अवचट. अरे नट करन आयचा आपण. करन एक तुकेम गणमाऊलीन बलावा. अन वोरे शिवाय कार्यान यश मळेनी. करन भजन को. हाक मारू दोनाची वाग आले जावो लीला गाय. कोण बलावू तो आदो गाले जावो लीला गाय. प्रभु नाम तारो मीठो, प्रभु नाम तारो मीठो, पेले पाने माई बेटो, हाक मारू रातो खातो। आन जीभे पर मारे बेसे जावो। नाम तारो मीठो, पेले पानेम बेटो, हाक मारू आजो धाटो। भगवान, तारे बिना कार्य सिद्धीन जायनी। हा। करताणी तोन केरे छा, हा, कि तू जल्दी आजो, जल्दी। नाम गाऊं गणपति। नाम गाऊं गणपति। म बोलूं वैखरी प्रभु कर मारी ख्याति। हात शिरे पर मारे रे बेसा हो। अरे भाई वाह। तू शिवा गाल हो। हरी हरी। हो, करन भजन को। हा, पेलो नाम गणपति, म बोलूं वैखरीती, प्रभु करलेस मार ख्याति, सदा शिरे पर हात रे देस, लीला गाऊं मन बुद्धिर चालना सूट देस। करन भजन को, अतरातीज कोनी, बाबा, तार सेवा माई तंगा। तार सेवा माई तंगा, दासेरो पांडुरंग वता संतेरो संगा। मार शिरे पर हजारो देवा हो। बोल भाई बोल। करन वो गणमाऊलीन वर्णन करतानी। हा, अब विषय सामू वळा। तो काई को भजन? की बहुत दिवसाच्या शेवट नरदेह मिळाला अवचट। आपण नेमका मनक्यारे जन्मेम आयचा, खूपच घणमेती आयचा, खूप दुरेती आयचा। एक एक योनी कोटी कोटी फेरा अन तेवा लागे वारा मानवाचा। अन नेमकाच मनक्यार जन्मेम आयचा। अन आपण बाद बाद मनक्या खूप, संत केवो ना, माणूस बनना तो मुश्किल है, साध कहाँ से होय? साधू रूप मा जाय रे ते, मनक्याच बणा आंगडी। हा। विनोबा भावे ऊच के लागो, माणसाने माणसातनी माणसाप्रमाणे वागावे। वागावे। कारण वरसारू भजन छ। हा। वा भजन काई को? घणा दूरेती आयो रे आत्मा नरदेही कुडी। हा। भारी घणमेती आयो रे आत्मा नरदेही कुडी। ए भाई रे। ओ झाडे पाडेर चलेगी। हा। कोनी काई? ओ झाडेर माई कना सागुना वेगे व्या, कना ककेडा वेगे व्या, कना कवा वेगे व्या, कना ढाकडा वेगे व्या, एक जागेती हाले कोनी। जना वाळ हलाई वे, जना आपण हालेचा। वो तर कद गुरु मळो आपणेन? कोनी मळो। ओर नंतर भजन काय को? दूरेती आळोती रे आत्मा नरकाई। हरी खणबेती आळोती रे आत्मा। 27 लाखेमा नंबर लावो गो। कुर्मी कीटक वेना ओत हिंडे लागो। जपी जपी हिंडारो नोरी आती रे हा। भारी दूरेती आयो रे आत्मा नरकाई। ओहो। जना 27 लाख प्रकारेर योनीर माई कुर्मी कीटक वेगे, कनाई साप वेगे, कनाई काई वेगे। बाबा नोळ्या फरेन लगो तो सापेन डर लागच। नोळ्या धाकेती जपी जपी हिंडे, असी योनी भोगते, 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 भोगते आयचा आपण। आपण काई बात बात आवगे का? बात बातच कोनी आये भिया। करन भजन को। ए 14 लाख योनीमा वेगो पखेरू। मारो भरारी हिंदू किदो बेटे सारू। कति बेटो कोनी एके मेरे दिरे नरताई। आई धर्मे पिया रे। मारो भरारी हिंदू किदो बेटे सारुआ। कति वेगो कोनी तोर समाधान रे माई। दूरेती आयो रे आत्मा नरकाई। या 14 लाख प्रकारेर योनीर माई आपण पकेरुमा आये। हा, जनो पकेरु योनी आपण भोगे। हा। हा, ए भजने पर हमारो अनिल भाऊ, हा, प्रेम भाऊ राठोड, हुडी तांडा, ए भाऊ सामती 51 रुपयार बहुमान मळो। ओंदूर हार्दिक अभिनंदन करतानी विषय सुरुवात। हा, तो और साथ ही साथ हमारो रमेश वर्मा गिलकरी आरेगाव, ये भाऊ सामती पण ये मारे गिलकरीन 21 रुपया बहुमान आयो। ओंदूर हार्दिक अभिनंदन करतानी विषय सुरुवात। तो मुद्दो काई को भजनेरो कि आपण पकेरो वेगे, पण पकेरो वेगे नित करन एके झाडे पर गोळा मोळाती बेटच कोनी, बातच दचके न बातच वचकळगे, बातच वडन चलेगे। आ बातच वडन चलेगे करतानी भजन को। दूरेती आयोती रे आत्मा नरकाई। खणबेती आयो रे आत्मा। हे 9 लाख योनीमा जलजर वेगो। बळद वेतानी वोत गाडी खिचे। करन भजन को। जना आपण बळदेर येवनी मळी आपणेन, बळदेर येवनी मळी, तांडरो खायेन नाखच क न नाखच, खिलान बांध दिनो, भुके पेटे जरी बांध दिनो, आध रात जरी ओन कती जार तो छोडन खिलारो गाडीन खाली घाल दच। कोनी काई? तो ई तो मनक्यार येवनी जरा आपणेन मनक्या कळच नी, नातो तगातो कळच। कळच नी करतानी मनक्यार येवनी भगवान आपणेन उत्तम दिनोच। ये भजने बद्दल हमारो भेनोई प्रल्हाद पवार, राहणार हुडी तांडा, इंदूर सामती 51 रुपया बहुमान वळो, ओंदूर हार्दिक अभिनंदन करतानी विषय सुरुवात। पछ भिया आपण कना आयचा, कतेती आयचा? ए 4 लाख येवनी मा मनक्यारो मोगो। जीवणे मातानी नसे धुका नाको, दूर घासे लागो घरू कने दिरे न काई। भारी खण में पिराए दिरे आत्मा नर दाई। 4 लाख येवनी मा मनक्यारो मोगो। जीवणे मातानी नसे धुका नाको। दूर घासे लागो मनक्या कंगती रे नर दाई। भारी दूर भियायो रे आत्मा नर दाई। ओ, 4 लाख प्रकारेर येवनी येर माई देव, दानव, मानव से येर माई वेटा पडे यो माई। आपणेन नेमका मनक्यारो मोको कना मळो? कना मळो? 83,999,999 येवनीरे नंतर तम हम आत आयचा। हा, हा। कोनी काई? एके येवनीर माई 100 दन, 100 वर्ष जरी पकडे तो येवनीर कतरा दन वेगे? अतरा दन जाय पण मोकाट था भले आदमी। बात बातच पांडुरंग महाराज सावळीरो मस्त भजन बोलेन लग जान, बात बात मनक्या माव जाय काई? अरे कोनी? येन तो उपकार याडी बापेरो चावच, येन साधू संतेरो आशीर्वाद चावच, येन तमारो बेटी जे मंडळीरो आशीर्वाद चावच, जना ये वात घडच रे। मी नाही बोलत माझ्या बळे, सखा भगवंत वाचा त्याची, बोलायवाळो वेगळोच भिया। करतानी मनको, मन केर छ, ए अनमोल नर दाई एर करो। बोल भाई बोल। करतानी पांडुरंगा भजनेम केरो। मन ज्ञान मळो गुरु कने दिरे नर दाई। गुरे भियायो रे आत्मा नर दाई। हे, हे, अनमोल देह मळो एर हित करो। करतानी पांडुरंगा भजनेम केरो। मन ज्ञान मळो गुरु कने दिरा नर दाई। हरी पुरे भियायो रे आत्मा नर दाई। ओहो। करतानी ए जीवनेरो उद्धार करे सारू सेन आचोच बोलणू लागच, मीठो देवणू लागच। कोनी काई? जना काई के कि आगे गोली पीछे आवाज। गोळी जरी आंग चली की तो आवाज होटो रे जाय। पांडुरंग महाराज जग छोडन जरी चलो गो तरी तमार कन ओर नाम रूपी कीर्ति रे जाय। तर तो किंमत वेगी, नी तो किंमत छेनी किंमत। ओर सारू भजन को आचो रे आचारा तो जगे माई मान मळा थारा। सुधो रे आचारे तो ना जगे माई मान मळा थारा। आचो रे आचारा तो जगे माई मान मळा थारा। सुधो रे आचारा तो ना जगे माई मान मळा थारा। आचो रे तोन जगे माई मान मळच। आचो रे पण कोनी काई? का कोनी मान मळ? नुसता स्पर्धार कार्लान। कार्ला देवस्थाने नुसता स्पर्धार तो पवार साहेब मार सारू खूपच कष्ट लिदो महाराज। खूब कष्ट लिदो। म बगर बलाय तेजे बाबा मन सहाय्य कीदो। कसे नाम भूली ओरो। आज म आता कॅसेट कररो छू नी, उपकार ओर छ। मार सारू कॅसेटेम खूब खूब कष्ट कीदो। ओर मोबाईलेम तो 50 रुपया बळगे विये। करतानी आचो रे सारा छोरा जागे माय मारे मारे। आचो रे सारा छोरा जागे माय मारे मारे। आचो ना विये तो केरी मत करजो भला। घर केरी सळगा मत कंजा ताणी वल्ला, आची बोली बोल वो मांदाए लोक सला। ए सुदो रे सारा दोना जागे माय मारे। आचो रे सारा दोना जागे माय मारे मारे। आची सला देणू लागत। आची सला। कारण संत केवो न उत्तमची उरे। हा, उत्तम लार उरे भेन काई? उत्तम लार उरे ते। सादळा रच नी। हा ना, घाटक नाके की गागड तो आंग चलो जावत, उत्तम उरे, उत्तमची उरे, चार होटोरे जावत। कोनी काई? चाळणी काई करत? भसका फेक दच। हा, मस्त जार। पिसाय सारू दळण आचो करलच। कोनी काई? वो चाळणी चाळणीम वेगळं गण छ। काई काई मिठो दाट चाय हेट फेक दच, सीधी सीधा ई पती छाती ब्लेन पड रच। उंदरोई गुण वेगळे छ। करतानी ऊ न करी चाय। सुदो रे सारा दोना जागे माय मारे मारे। आहो रे सारा दोना जागे माय मारे मारे। काई करे यार, हित कना बता, हित कना करू लागत आपणेन। अरे मको पुन्हा पुन्हा छेनी। कल करना तो आज न आज करना तो अभी। येच घडीर माई पुन्हा साधेनी। आपण कधी श्रद्धांजली लेते जावता। भगवान येन मोक्ष दार, मोक्ष मळेनी वन। वो वाचन पहिले जाऊन लागत। सवार करेरो आज करला, आब करला नेता। हे सवार करेलो आज करला, आब करला नेता। अशी जागा पकडन बेसा, कोई ना कहे उठा। अशी बोली बोल वो मा कोई ना कहे झूठा। वो सो रे सारा दोना जागे माय मारे मारे। हे आचो रे सारा दोना जागे माय मारे मारे। सवार करे तो आज करला, आब करला नेता। अशी जागा पकडन बेसा, कोई ना कहे उठा। अशी बोली बोली वो मा कोई ना कहे झूठा। वो सो रे सारा दोना जागे माय मारे मारे। आचो रे सारा दोना जागे माय मारे मारे। ओहो। ऐसी जगह पकड़ के बेस के लागो, कोई न कहे उठ, ऐसी बोली बोलिए, उसमें कोई न कहे झूठ। कोनी काई? प्रेमेरो तो वर्षाव करणू लागत। कोनी काई? अब आपण आता बेटे ता कोई उठ केवाळो छ काई? उठ कुण किये? फक्त दिनेश भाऊ जाधव किये। कना किये? कॅसेट वेजार नंतर। ओर आंगडी तो केच नी रे। ओर आंगडी केच नी। पण ऊ जागा उठन धासेरे की वेगळी छ, ऊ अवगुणी जागा छ, ई सद्गुणेर मार्ग छ, ऊ अवगुणी जागा छ वेगळी। वो जागे पर आपण जायेर छेनी, ओर सारू भजन करू लागत। कारण भजन को, सुदो रे सारा दोना जागे माय मारे। आहो रे सारा दोना जागे माय मारे मारे। बुरे काम छोड़ देना, आची दे सल्ला। सळगो सळगायो घर कंदा ताणी वल्ला। बोल असो बोल वोती व कोनी केरी बल्ला। वो सो रे सारा दोना जागे माय मारे मारे। सारा दोना जागे माय मारे मारे। अवगुण छोड, सद्गुणेर दे सल्ला। सळगा मत केरी घर, कंदा ताणी वला। अरे असो बोल बोली ती, हा, लोकोर मोल करी चाय, मोल करी चाय, मोल वे चाय, वो सर्व आपण आहे त्याने आता। कोनी काई? कारण भजन को, बाबा, येर सारू करले संतेरो संगा। येर सारू करले संतेरो संगा। हात जोडन भजन। संतांच्या संगती मिळे मार्गगती, आकळावा श्रीपती येणे पंथे करन संते कन जाऊन लागच। कोनी काई? संत दर्शनिया लाभ पद्मनाभ जोडियेला जन्मल सेरवू। हा, संत कृपा झाली का लागू इमारत फळा आली। कना आली? कना आली? आपण जर अवगुणे रिया तो ई इमारत फळेन कशी नाय? मोती जर बगल रिया, छोटी छोटी रिया, संत सवासेम जर रिया तो इमारत फळेन आये। वोन फळ जरूर लागच। कोनी काई? ई शरीर रूपी देह छ, ई झाड छनी, आर येन ज्ञान रूपी मंथन वेंतान शब्द रूपी फळ ओमाती पटक, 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 पडत हेट पिळे पान पडत जू। कन्ना? हा, कन्ना? संत दर्शनेला बहु संते कन जाया जना जाया। करन भजन तो ओर सारू करणू लाग देख सत्संग। करतानी भजनेम केरो पांडुरंग, संतेरा आशीर्वादेती तो गाडी फेरी लंग। म बाले सारा दोना जगे माई मारे। सारा दोना जगे माई मारे। कारण संतेरच कन जावा लागत, पण संते कन कोई कोनी जारे। कारण वो विषय वेगळो छ। हा, संत कृपा झाली वो विषय वेगळो छ, पण दृष्टी करीन वाकडी कला तो पाडीन बरबाडाच्या उतरंडी। उतरंडी। हा, कोनी काई? करतानी बाबा की आपण संतेर कृपा छ करतानी आते तानी जगते आयेचा आणि आतेती आंगई बी। संत कृपा है जब से देश अभी तक नहीं ढला, अभी तक ढले वाळो छेई। संतेर कृपा तो वस्त आत्रातीच कोनी, वो संत कतेती बने? असो बेटा घडाय मारियो जीवन बीता श्यामे। ओरो पगे पगे माई रे नाम जागिया माना। ए असो बेटा घडाय मारियो जीवन बीता श्यामे। ओरो पगे पगे माई रे नाम जागिया माना। हो, असो बेटा घडाय मारिया। जीवन बीत श्यामेती। दुधेम ताकत चावच। शिवाजी महाराज 6 महिनारो तो 6 महिनारो। कोनी काई? जना शिवाजी माता, वो आपणी जिजा माता, प्रत्येक बार चली गी, दासीन के लागी, लक्ष रकाड के लागो। दासीन काय कहते, लक्ष रकाड। शिवाजी महाराज रोयन लगो, रोयन लगो। ओन खेळना तर असे तराती पालन पोषण करेन जोर करे, पण शिवाजी महाराज रोयन लगो, समजेनी। जन दासी आपण स्तनपान करन दाखी ओन। ओन दूध परा दिनी। अन जन जिजा माता होटो आवगी, जन दासी के लागो ना, आबे ताणी बाळा खूपच रो रोतो के लागो। पण आप सोगोच केला दर्शक। तू काई सोगो? म मार दूध परा दिनी के लागो। जिजा माता काई किदी, शिवाजी महाराजेन दोई टांग पकडन उचल कना की वलतो। नलडेम हात घालीन पूरो दूध हेट पाडी। कहा कि मारो बेटा दासीरो दूध पिये तो देशेर दासीत्व करे लग जाय, गुलाम वे जाय कला। गुलाम वे जाय। तो गुलाम वो मा, ओर सारू याडीरो दूध लागत है। आणि याडीर दूध लागत आणि याडीर कुसे मातीच बालबच्चा साणो वच कन भजन को। असो बेटा घडाय मारियो, जीवन बीता श्यामेती। ओरो पगे पगे माई रे नाम जागिया माना। ए हे धर्माने घडाई तो घडगो सेवाओला। अबे ताणी गोरमाटी नाम ओरो बोला। पेले भजने मजाए करिया जीवन बीता श्यामे। ओरो पगे पगे माई रे नाम जागिया मा। ओ, धर्मणी घडाई जन घडायो सेवालाल। आबे ताणी गोरमाटी आबे ताणी कोनी, जते ताणी चांदा सुर्व्या छ वोते ताणी पेलोच नाम सेवालाल महाराजेरो बोल। अन असो वेगो दनियारो लाल। आबेर लाल वेगळे छ, वो लाल वेगळे वेगळे, आबेर लाल वेगळे छ। कोनी काई? चुनरिया लाल, मारो लाल, अन कत पिताणी पडो न कू वेरेच येर हाल, अरे उचूनेर लाल वेगळो छ, वो लाल वेगळे छ। करतानी देखो, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। अतरातीच कोनी, ए काया दुखडाई जन प्रल्हादेर सीता। आसुरेमा निर्माण कीदी असो भगता। वेगो संतेरो हित करियो जीवना पिता जाने। ओरो पगे पगे माहिरिया नाम दबियो मानता। ए, काया दुखडाई जन प्रल्हादेरो सीता। आसुरेमा निर्माण कीदी असो भगत। ऊ तो संतेरो हित करियो जीवना पिता जाने। भजन काई को कि काया दुखडाई जन प्रल्हादेरो चित। हिरण्यकश्यपन कयादू माता। कुण छे? असुर छे। पण नारद एक दन ओर आंगणे माती नारायण, नारायण, नारायण करतो जारो तो कयादू माता वो हिरण्यकश्यपन काई कच? हा, स्वामी कला, आपणे आंगणे माती कुण नारायण, नारायण केतो जारो कला? केर अवकात छे कला, केर हिम्मत छे मारे आंगणे माती नारायण, नारायण केर? दोई जणा रे मुखेर माई भगवंतेरो नाम आवगो। अन प्रल्हाद बाळेर गर्भस्थी मा रचना वेगी, रचना वेगी, प्रल्हाद बाळ जम बणगो, तयार वेगो, संतेरो हित वेगो, संतेर हित। वो भजने बदल हमारो गुरुबंधु मदन महाराज लिंबीकर एंदुर सामती 1 रुपया बहुमान, 21 रुपया बहुमान मळे, उंदुर हार्दिक अभिनंदन करतानी भजनेन सुरुवात। तो ए काया दुखडाई जन प्रल्हादेरो सीता। आसुरेमा निर्माण कीदी असो भगत। वेगो संतेरो हित करियो जीवना पिता श्यामे। ओरो पगे पगे माई रे नाम जगिय मान। ए, पिता तो करतानी संतान घोड़ो। कवी पांडुरंग सेना जननी ना, ओ याडी ना, ओ भेने ना, हात जोडो। हार गाऊं तू मते दे परियाओ जीवन पिता जाने। पिताचे करतानी संतान घोड़ो। कवी पांडुरंग भिया हात सेन जोडो। केरो जाऊ तेरे परियाओ जीवना पिता जाने। ओरो पगे पगे माई रिया नाम जागिया मान। तो प्यारे सज्जनों, अपने ठिकाने पर आज दिनांक 30/3/2017 माई ये कॅसेटेन प्रारंभ वेरो छ, तो ये कॅसेटेरो ठिकाण छ DJ music centre Pusad. आणि वो स्टुडियो माई हमार कॅसेटेन उपलब्ध करेवाळो दिनेश भाऊ जाधव हुडीकर एंदुर माध्यमे माईती कॅसेट तयार वेरी छ प्यारे सज्जनो। अन मन जे सहायक करतानी मंडळी छ बाजूती ढोलकी मास्तर जे छ हमारो ई मार काकार बेटा भाई गणेश राठोड सावळी, ई मारो नेहमीरो सोबतेरो ढोलकी मास्तर छ। ओसेच तराती हमार प्रेमी आग्रह करतानी हमारो मधुकर भाऊ पवार, राहणार जनुना, ई मने ढोलकेर माई साथ देरो छ। वसे तराती मन जे नंगारान साथ देरो छ, मार सगेच भाईर बेटा छ, विठ्ठल राठोड सावळी, ई मन नंगारान साथ देरो छ। वसे तराती मार जे जिलकरी मंडळ छ, प्रेम भाऊ जाधव, राहणार सोंडा, अन ओर सोबतेर माई जे साथ देरो छ, की आपणो बाळूसिंग राठोड सोंडा, ये दोईवन मन साथ देरो छ। बाजूती सहायक मंडळी करतानी हमारो गोविंद महाराज, हरिभक्त परायण गोविंद महाराज, मुक्काम रांजणा, ये पण स्टुडियोम मार सोबत बेसनताणी मन साथ देरे छ। वसेच तराती हमारो भेनोई प्रल्हाद रामा पवार, हुडी तांडा, ए ओतरा दूरेती आनताणी, ए पण स्टुडियोम बेसनताणी मन साथ देरे छ। वसेच तराती मार काकार बेटा भाई, ए मार डाय हाते सामती बेटो जको प्रेमसिंग राठोड, राहणार सावळी, ए पण आता उपस्थित वेगे छ। वसेच तराती हमारो जो फोटोग्राफर छ, व्हिडिओ कॅसेट तयार करेवाळो हमारो भाई कैलास राठोड आडगाव, ई पण मारो भाई ओतेती आनताणी ए मदतेर कार्य मार सारू आता घडान लायो। ओच माध्यमे माईती म भजन करेवाळो, ई तमारो बालक छु, नानक्या सो कवि छु, मार विचार घरे तांडो छ, नानकी सो वस्ती मारो, नानक्या सो कवि करन पांडुरंग महाराज, मुकाम सावळी। येता ए ठिकाणे पर ई म भजन कररो छु। अन मन एकच समाजेन केर छ की कती जर भाईयो जर गरज पड जाय तो म जरूर तमार सेवार माई कामी पड्यू। ओर सारू संपर्क सारू मारो मोबाईल नंबर छ 9527966211। फेर पुन्हा एकदा 9527966211। मित्र हो, ये पत्ते पर मन तम सूचना करियो। अन म लगेच तमार सेवार माई उपस्थित वेजायूं। अन ई नंबर जर न लगाओ तो मार जे ढोलकी मास्तर छ मारो भाई, एरो नंबर छ 888801 अन 25 आणि 35। फेर पुन्हा एकदा 88880125 आणि 35। ये नंबरे पर तर आपण पाचारण करियो अन म लगेच तमारे सेवार माई उपस्थित वेजावाळो छु। करतानी भजन को, नायका उद्देश सारू कीदो काई काई रे। ध्याने माई रे दो आपण गोर भाई रे। कोना कोना माई पाणी फेरा गो नायका रे। आए बाबू मारे साबू कीदो काई काई रे। कोना कोना माई पाणी फेरा गो नायका रे। हो, करन भजन को, नायका उद्देश सारू कीदो काई काई रे। ध्याने माई रेदा आपण गोर भाई। उ कोना कोना माई पाणी फेरगो नायक, जन देश हरो भरो वेगो, हरो भरो वेगो। करन भजन को, ए कुण कादा ऊंचकारो ऊंचा नवाटिया। गोरगरीबेन ऊंच मळा दिनो बाटिया। देशे सारू जन्म लीधो गावली रे माई रे। जलम लिदो गावडीरे माई रे। दोना दोना माई बाणी फेरा दोना हेगा रे, मारो आरो बारो करागो रे। ओ हो। काई को भजन की कुळ कायदा ऊंच काढो, ऊंच नवाटी, गोरगरीबेन सेन मळा दिनो बाटी। कोनी काई, सेन मळा दिनो बाटी। काई केना वो नवाटी घडी कोनी तो सिलिंग कायदो करा नाको। मोटे मोटेर पगडी हटान ताणी गरीबेर मातेम टोपी तरी बसार नाको। वो नेता, वसो मळच काई तुमार? आता दिन कोनी, ए पुना माई भाषण वरो समजाना केरो। ए देशे सारू उन्नति सारू फास्ट खाऊ केरो। ए दिने देखो बोलवो खोटो वियो काई रे। कोना कोना माये पाणी फेरा कोना हे रे, मारो हालो मारो करा गोरा। ए पुना माये भाषण वरो सेम समजारो। मा देशेरे उन्नति सारू फांसी खाऊ केरो। देशे सारू जलम लिदो गावडीरे माई रे। कोना कोना माये बाणे फेरा कोना एका रे, ओ हो। जना वो पुनार माई भाषण दिनो, वो शनिवार वाडार माई, की भाया के लागो, मारो देश अन्न धान्यती, ई उन्नतिवान जर न व्हियो कला, तो शनिवार वाडार माई कला मन फांसी दो। असो नायक, वो नेता, वो वसो नेता पुन्हा मळच काई? पण आबेर नेता कसे छे? येर साम लक्ष किते काई? हा? अरे उच्च चलो तो माटी हेट को कना को पटका को मेळ कोनी लागो। कारण आछे दिन लाएंगे, वो दिन चला देते। आछे दिन लाएंगे, वो दिन चला देते बनाएंगे। ये विमुद्रीकरण किया, किया नोटबंदी। 8 नवंबर को भैया आई तूफान आंधी। कहाँ जाएंगे वो? आछे दिन लाएंगे वो। हो, हो। काई भजन को विमुद्रीकरण किया, किया नोटबंदी। 8 नोव्हेंबर को भैया आई तुफान आंधी। पेलो गाणं रे ऊ, 80 वर्षाची असून म्हातारी सांगतीया वळ 16, खोट काय म्हणता राव आंधळा मारतोय डोळा। पुन्हा के 16वं वरीस के लागो धोक्याचं। ये 16, 2016, 16 माईती धोको वेगो। कोनी काई? अतरा दिस कोनी? आछे दिन लाएंगे, वो आछे दिन लाएंगे, वो ये काला धन को लाऊंगा मैं देश की भलाई। हे चोर पकड़ा जाएगा तो करूंगा धुलाई। बोल जाएंगे, आछे दिन लाएंगे, काला धन को लाऊंगा मैं देश की भलाई, चोर पकड़ा जाएगा तो करूंगा धुलाई। बँके माईती, रिझर्व्ह बँके माईती नेमका 1 कोटी रुपया बार पडत तो 2 कोटी रुपया बगल जप्त वेला। हा? कवडी चोरेर संख्या भारी छे। अरे कैक डायरेक्टर, कैक बँके माईर कर्मचारी घरेन चले गए वो मुद्दे माई। आता दिस कोनी, सब देश में खुल गया वो जनधन का खाता। गरीब वो लाइन में खड़े, बड़ा कोई नहीं आता। ये कहाँ जाएंगे वो? आछे दिन लाएंगे वो। ओ, अब जनधन खातेर मर्यादा कतरी छे? 10,000। 10,000। अब काला धन को लाऊंगा मैं देश की भलाई, हा, चोर पकड़ा जाए का तो करूंगा धुलाई। पण लोक काई केते, गोरगरीबेन गाठे, जनधन खातेवाळेन। तार खातेम कलागो मार 1 लाख रुपया नाक द कलागो, 10,000 तू खाल, 90,000 मन कनाई बी देस। मन कनाई बी देस। जन वो खाता लॉक करनाको। कोनी काई? वो लॉक करनाको। पण ई नोटबंदी कना वी? रातेर 12 वाजता। एक डोकरी कन जो 500 नोट र। आब लटम पटम, लटम पटम करे, आब डोकरा कलागो, तू सगर बगर का करी कलागो? आय कोनी कलागो। आब यात्रा दन चोरी पण कलागो, आब वगाड पडगी कलागो। वात काई वेगी? मारकन 500 नोट कलागो, पण आब सवार बंद वेगी नोट। अरे तू काळजी मत कर कलागो, म कलायेन बदलावूं छू। चलो गो दकाने पर, दकाने पर चलो गो। आब वो दकाने पर 100 ग्रामेरून आधी पावशेर गिराईक र। ई कला मन भा कलागो 2 किलो साखर आता। पण नोट कला 500 धार, 500 एक चालच कलागो। आ પછી ऊ काई कीदो, 80 रुपया 2 किलो लेलदो, अन 420 रुपया होटो ने गाव, ई कर कर घरा आवगो, डोकरीन केदो, 420 रुपया पाटलीम घाललं कलागो, गतप बेस। अब शांतपणे मन सोय दे कला तू इसो। परभाती दन निकळो, नोट बंद वेगी, दुकानदार ओर घर चलो आव। तू हानू कर कलागो, 2 किलो साखरे तूच लेल कलागो। हा? आन मार फक्त 420 रुपया होटो दे कलागो, नी 500 नोट तूच लेल कलागो। तो कला वात काई वेगी? नी रे कला, तू कतरा फसायची कलागो, नोट बंदी वेगी कलागो, अन मन तू 500 नोट देना गये कलागो। जरा विचार कर। रातीन कला 12 वाजता बंद वीच, तोन कला 10:30 वाजता बंद दिनो, तोन मन नोट दिनो, जन नोट कला चालू वेती। परभाती 12 वाजता बंद वेगी कलागो, म दिनी तो जन चालू वेती कला, तार तू घर निकळ, तार तू घर। आता तू कोनी? ए व्यापारी का कल्याण हुआ जब से आया मोदी। ए बोल भाई बोल। कर्मचारी निकल गए वो किसान की बर्बादी। हे कहाँ जाएंगे? आगे बिना लाएंगे वो। एक कुर्सी में जब माल दिया वो सब दिन उसके हाथे। खेती माल का हाल हुआ तो कोई नहीं आया पीछे। क्या बताइए वो? आछे दिन लाएंगे वो। माल बेचकर कैश नहीं तो कैसे दिन बिताऊं? ए बानवन कोई ना माने, किसको जाके बताऊं? हे बोल जाएंगे वो। आछे दिन लाएंगे वो। जन भजन काई को कि बाबा, कुर्सी ने जब माल दिया तो सब दिन उसके हाथे, खेती माल का हाल हुआ तो कोई नहीं आया पीछे। कोण आए? कोई कोनी आए। कोनी काई? कारण माल बेचकर कैश नहीं तो कैसे दिन बिताऊं? कहे पांडुरंग कोई ना माने, किसको जाके बताऊं? आ ढेर बँकेम पिसा छ, घरेम माल छ, पण रुग्ण दवाखानेम छ, बिल भरेन पिसा छेई, बेटी बाळेर वाया नातरा करुणा तो पिसा छेई, माल रेन ताणी भिकारी छा, कारण आणू लागो रे दयाळू भजन।